यो थ्व स्थापना दिवस उपलक्ष्य थुकित मनय् यायेगु लागि सुथय् समयलय् गुगु झीगु थ्व परिक्रमा जूगु दु। व परिक्रमाय् सहभागी जुयादीपिं फुक्क तताकेहेँपिं, दाजुकिजापिं, बाःमांपिं फुक्क थौं थन उपस्थित जुयादीपिं फुक्क, झी थ्व कार्यक्रमयात सफल यायेगु लागि छिपिं गु सुथय् न्हापां दनाः चाहिँ थ्व परिक्रमा कार्यक्रमय् सहभागिता जुयादीपिं फुक्कसित जिगु पाखें छिपिन्त थ्व छिपिनिगु थ्व सेस्या समाजया थ्व गु 11औं स्थापना दिवस उपलक्ष्य छिपिं फुक्कसित चाहिँ जिगु पाखें नेपाल सरकारया तर्फं छिपिन्त चाहिँ भिन्तुना देछानाच्वना, शुभकामना व्यक्त याये। अब खास गरेर यो चाहिँ जुन हाम्रो यो सेस्या समाजको 11औं स्थापना दिवसको उपलक्ष्यमा यो चाहिँ शुभ प्रभातको समयमा यो चाहिँ जुन परिक्रमा भएको छ, यो परिक्रमाले यसले चाहिँ जुन सहभागिताबाट चाहिँ के देखाएको छ त भन्दाखेरि यो हाम्रो समाजमा यो चाहिँ परापूर्वकालदेखि नै हामी सबै चाहिँ यो समाजलाई अगाडि डोर्‍याउनुको लागि हाम्रो पुर्खाहरूले हामी सबै चाहिँ मिलेर चाहिँ बस्नुपर्छ र मिलेर नै समाजलाई चाहिँ यो एउटा चाहिँ राम्रो बाटोमा चाहिँ अगाडि बढाउनुपर्छ भन्ने जुन हाम्रो चाहिँ अब हामीले चाहिँ सिकाएको कुरालाई हामीले चाहिँ निरन्तरता दिनको लागि यो सेस्या समाजले जुन काम अगाडि बढाइरहेको छ, यसले चाहिँ समाजमा एउटा चाहिँ जुन हाम्रो चाहिँ भनौँ न अङ्ग्रेजीमा हार्मोनी भनेर भन्छ, मिलिजुली चाहिँ समाजलाई चाहिँ हामी चाहिँ बसोबास गरेर यो समाजलाई चाहिँ अगाडि बढाउने काममा यो सेस्या समाजले एउटा चाहिँ उल्लेखनीय कार्यहरू गर्नेछ भन्ने मैले चाहिँ विश्वास लिएको चाहिँ छु। अर्को साइडमा। झीगु ज्याझ्वः न्ह्याकाच्वना। थुगु ज्याझ्वःया उलेज्या, ज्याझ्वः पाखें थुगु ज्याझ्वःया उलेज्या झी थौं आकाशमान सिंहजुं यानादीगु जुल। वय्‌कलं थ्व बेलुन ब्वय्‌काः थौंया ज्याझ्वः उलेज्या यानादी। दक्वस्यां छकः चाहिँ नाप थनाः छकः चाहिँ लसकुस यानादीत जिं इनाप यानाच्वना। हाकनं छकः जिं लिसः कयाः छिकपिन्त चाहिँ जानकारी बियाच्वना।